अपन 11 सूत्रीय मांग ल लेके बलौदाबाजार भीम रेजिमेंट के कार्यकर्ता मन अंबेडकर चौक म मुख्यमंत्री भूपेश बघेल समेत कैबिनेट मंत्री के पुतला दहन करिन, जेकर बाद कलेक्टर घेराव करे के कोशिश घलो करे गइस, जेला पुलिस बल द्वारा रोक लिए गइस। जिला अध्यक्ष किशोर नौरंगे ह बताइस के 11 सूत्रीय मांग ल लेके उंकर मन द्वारा प्रदर्शन करे जाथे अउ उंकर मांग पूरा नइ होही त रायपुर म भी उग्र आंदोलन अउ प्रदर्शन करे जाही। अउ कहिस, बलौदाबाजार के अधिकारी मन उंकर मांग ल नइ सुनत हे, तेकरे सेती लवन के तहसीलदार ल ज्ञापन दिए बर भेजे हे, जबकि उंकर प्रदर्शन जिला मुख्यालय म होवत हे, त जिला के अधिकारी मन ल ज्ञापन दिए बर आना चाही। प्रदर्शन, ज्ञापन रैली और पुतला दहन कार्यक्रम था, जिसमें मुख्यमंत्री भूपेश बघेल और गृह मंत्री ताम्रध्वज साहू का जो है पुतला दहन किए। और उसके बाद हमारी मुख्य मांग है अड़बंधा, जो वहाँ के थाना प्रभारी हैं नरेश चौहान, उसके द्वारा जातिगत दुर्भावना के चलते जो है अभी तक हमारा जो शमशान भूमि वहाँ पास थे अड़बंधा गांव में, उसमें खुदाई कराया गया है एक सरपंच द्वारा। उसमें जातिगत दुर्भावना द्वारा जो है अभी तक वहाँ के नरेश चौहान जो थाना प्रभारी हैं, वो एफआईआर दर्ज नहीं किया गया है। तो अपनी मानसिकता को यहाँ पर वो प्रदर्शित कर रहे हैं कि वो जो है एक जातिगत दुर्भावना वाले थाना प्रभारी हैं। वैसे थाना प्रभारी का जल्द से जल्द जो है लाइन अटैच किया जाए। रुकत हन छोटे से ब्रेक लेहे बर, आप मन देखत रहा न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।